श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो भक्तांनो आज आम्ही स्वामीचा असा मंत्र घेऊन आलो आहोत जो तुमच्या घरामध्ये लावता क्षणी धनाचा वर्षाव होईल तुमच्या घरामध्ये पैसा कोणत्या मार्गाने कसा आला हे तुम्हालाही कळणार नाही हा मंत्र काही साधासुधा मंत्र नाही तर हा मंत्र थेट तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांपर्यंत पोहोचवेल आणि तुमच्या सर्व इच्छा क्षणात पूर्ण होतील या मंत्राच्या उच्चाराने तुमच्या घरातील दुःख दारिद्र्य रोग कायमचे निघून जाईल या मंत्राच्या फक्त ऐकल्याने तुमचे संपूर्ण आयुष्यच बदलून जाईल आणि तुमचे घर सुख शांती आणि समाधानाने भरून जाईल स्वामीच्या आशीर्वादाने तुमचे सर्व दुःख कायमचे निघून जाईल तुम्हाला जर धनाची कमतरता भासत असेल तर हा स्वामीचा मंत्र एक मंत्र संपूर्ण ऐका कारण स्वामीचा हा मंत्र म्हणजे तुमच्यासाठी एक खजिनाच असणार आहे स्वामीचा हा मंत्र चमत्काराला सुरुवात होईल तुमचे आतापर्यंतचे प्रगतीचे मार्ग थांबले असतील तर हा मंत्र ऐकल्याने आए। प्रगतीचे सर्व दरवाजे मोकळे होतील तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंट मध्ये स्त्री स्वामी समर्थ असे टाईप करून होय स्वामी असे सहमती व्यक्त करा आणि स्वामींचे असे शक्तिशाली मंत्र ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा स्वामी आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा क्षणात पूर्ण करतात पण ती योग्य वेळ येण्याची गरज असते आणि आता ती योग्य वेळ तुमची आली आहे त्यामुळे आता चिंता करू नका आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा एक मंत्र तुमच्या घरामध्ये लावा स्वामी आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत ते आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतातच स्वामीवर फक्त विश्वास असणे तितकेच महत्वाचे आहे स्वामीवर विश्वास ठेवून हा व्हिडिओ पूर्ण ऐका आज तुमच्या सर्व इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार आहेत चला तर मग भक्तांनो स्वामीचा तो चमत्कारिक आणि अद्भुत मंत्र कोणता आहे ते आपण जाणून घेऊयात ओम श्री धन समृद्धी प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः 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 ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 धनसमृद्धिप्रदाताय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्री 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय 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 श्री स्वामी समर्थाय श्री नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय श्री स्वामी समर्थाय श्री नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय श्री स्वामी समर्थाय श्री नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय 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 नमो नमः ॐ श्री श्री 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः श्री धन समृद्धि ृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ॐ ी धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः श्री धन समृद्धि ृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः श्री धन समृद्धि ृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय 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 नमो नमः श्री धन समृद्धि ृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय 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 नमो नमः श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय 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 नमो नमः ओम श्री धन समृद्धि ृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय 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 स्वामी समर्थाय नमो नमः श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय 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 नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय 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 स्वामी समर्थाय नमो नमः श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय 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 नमो नमः ॐ ी धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री धन समृद्धि श्री स्वामी समर्था नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय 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 नमो नमः ॐ ी धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनसमृद्धिप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमो नमः